ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ गुंलाथ्व पुन्हि तिथिया दिं खः। 2077 साल साउन 19 गते सोमबार, अथे 2020 साल अगस्त 3 तारिखया दिं खः। थौं जनै पूर्णिमा अर्थात् रक्षाबन्धनया दिं खः। नेवाः बस्ती गोले बस्ती जनतायात उठेबास हयेगु योजना पशुपति विकास कोषं हःगु थासय् नेवाः राष्ट्रिय मुक्ति मोर्चाया नायः पवनमान श्रेष्ठं छगू वक्तव्य पित ब्यूसें सम्बन्धित निकाययात ध्यानाकर्षण याःगु दु। वक्तव्यय् पशुपति विकास कोषं वंगु चैत महिनाय् पशुपति लागाया समग्र रूपं विकासया प्यकूगु गुरु योजना संस्कृति पर्यटन तथा उद्यान मन्त्रालय स्वीकृतिया निंतिं छ्वःगु धइगु न्यनेदुगु खः। थ्व योजना धुंकाः लागा थुकिया छचाःखेर परिसर व थुकिया नं निरन्तरताया लागि धकाः फ्यनातःगु व योजना 15 दँया पूवंकेगु कथं 5 दँ 5 दँ स्वंगू चरण पूवंकेगु धइगु दु। थुकिया निंतिं 40गू अर्ब बजेट लागत तयार व निरन्तर लागा धकाः धोबी खुसि, रुद्रमती खुसि तक कःघानातःगु दु। अथे थ्व योजना तयार याःबलय् स्थानीय जनता व जनप्रतिनिधिलिसें छुं कथं हे सहलह मयासें मन्त्रालयं स्वीकृतिया निंतिं छ्वःगु खँ न्ह्यथासें थुगु योजना झन्डै थ्यंमथ्यं येँ महानगरपालिका 8 वडा खाली जुइगु स्थिति खने दु। पशुपति देगःलिसें स्वानाच्वंगु संस्कृति व सम्पदाया संरक्षण व निरन्तरता लिच्छविकालीन नेवाः बस्ती गोलं याना वयाच्वंगु खः। तर पशुपति लागाया विकासया नामय् थौं गथे थ्व बस्ती उठेबास यायेगु योजना पशुपति विकास कोषं हःगु दु, थ्व ब्राह्मणवादया क्रूर व कुरूप दथुइ न्ह्यथनातःगु दु। मोर्चां थुकथंया ज्याखँयात घोर भर्त्सना याना थासें वक्तव्यय् थुकिया बारे मन्त्रालय व सरकारयात ध्यानाकर्षण याःगु खः। हलिंन्यंकं ब्वलनाच्वंगु कोरोना भाइरस कोभिड-19 महामारीया हुनिं किपुली देय्‌देशं न्ह्याका वयाच्वंगु किपूया ऐतिहासिक तःजिगु जात्रा किपूवासीया आराध्य देव बाघभैरवया जात्रा मजुइगु जूगु दु। जात्राया ग्वसाः ग्वया वयाच्वंगु बाघभैरव जात्रा गुथिं म्हिगः श्रावण 18 गते आइतबाः छगू विज्ञप्ति सार्वजनिक यासें जात्रा मजुइगु जानकारी ब्यूगु खः। बाघभैरव जात्रा गुथिं सार्वजनिक याःगु विज्ञप्ति किपूया छम्ह जक आराध्य देव श्री बाघभैरवनाथया 2077 भादौ 1 गते सिंह संक्रान्ति सोमबाःया दिं पर्व व जात्रा न्ह्याकेगु सम्बन्धी बाघभैरव जात्रा गुथि तदर्थ समितिया श्रावण 17 गते शनिबाः च्वंगु बैठकं किपू देय् परिक्रमा यानाः जात्रा मयायेगु निर्णय याःगु खः। विज्ञप्तिइ धयातःगु दु, हलिमय् महामारीया रूपं ब्वलनाच्वंगु कोभिड-19 कोरोना भाइरस हुनिं किपू नगर क्षेत्र दुने नं संक्रमण ब्वलनीगु सम्भावनायात ध्यानय् तयाः विगतया दिं हे थें वइगु भदौ 1 गते बाघभैरव जात्रा थुगुसी स्थगित यायेगु व उकी दिं सीमित गुथ्याःपिं जक च्वनाः पुजापाठ यानाः जात्रा क्वचायेगु निर्णय जूगु धाःगु दु। गुथिं बाघभैरव जात्राया दिं बाघभैरवया तिसा जुलं सम्मानित व्यक्तिपिन्के बुझे यानाः व हे दिं पुजा यानाः हाकनं बाघभैरव हे छायेगु प्रचलन जूकथं थुगु दिं जात्रा स्थगित जुइगु जूगुलिं थुगु ज्या नं बन्द जुइगु जानकारी ब्यूगु दु। स्वकःया जहरेसिं पौवाः लागाय् पुलांगु ब्वनेकुथि कालिका चरण माविया पुलांम्ह प्रधानाध्यापक कृष्णभक्त श्रेष्ठया 25 क्वःगु जन्म जयन्ती आइतबाः हंगु दु। वय्कःया 25 क्वःगु जन्म जयन्ती ऐतिहासिक कथं तःजिक हनेमाःगु खँयात कोभिड-19 कोरोना भाइरसया महामारीया हुनिं मजिमगाःपिं जक च्वनाः हनेत बाध्य जूगु खः। कालिका चरण मावि जहरेसिं पौवाः सक्वया ख्यलय् तयातःगु मधुमोहन श्रेष्ठया छ्वातय् प्रधानाध्यापक प्रमोद प्रधानया कजि स्वी मू पाहां कथं झायादीम्ह केशव कृष्ण श्रेष्ठ स्वां छायाः लुमंकेगु ज्याझ्वः जूगु खः। छ्वातय् रोशन वशिष्ठ, सन्त बहादुर वाइवा, राम बहादुर तामाङ, राजकुमार केसी, उगु ब्वनेकुथिया स्यनामिपिं, ब्वनेमिपिं व स्थानीय जनता, थीथी पार्टीया नेता लगायत येँपाखें गोर्खे श्रेष्ठ, राजेन्द्र रञ्जित, थिमिपाखें कृष्ण बहादुर घःजुपिन्सं स्वां देछासें सक्वया नापनापं देय्‌या निंतिं नेपाल भाषा, साहित्य, राजनीति ख्यलय् मधुमोहन श्रेष्ठं यानादीगु ज्वः मदुगु योगदानयात लुमंकादीगु खः। नेपाल भाषा एकेडेमीया प्राज्ञ दुजः प्राध्यापक, इतिहासविद् एवं साहित्य समालोचक प्रा. डा. प्रेम शान्ति तुलाधरया जहान अक्कलमान तुलाधर म्हिगः नेपाल संवत् 1140 दँ गुंलाथ्व चतुर्दशी आइतबाः सुथय् 11:30 बजे 77 दँया उमेरय् आकाझाकां मदुगु खः। मदुम्ह अक्कलमान तुलाधर छम्ह समाजसेवी व भाषासेवी खःसा थः जहान प्रधानाध्यापक प्रेम शान्ति तुलाधरयात अतिकं लिक्क च्वनाः भाषा ख्यलय् निरन्तर ग्वाहालि याना वयाच्वनाम्ह खःसा मदुम्ह अक्कलमान तुलाधरया म्हिगः आइतबाः हे येँया शोभा भगवती देगःया ल्यूने कर्णदीपय् अन्तिम संस्कार याःगु खः। मदुम्ह अक्कलमान तुलाधर विक्रम सम्वत् 2000 साल कार्तिक 21 गते जन्म जुयादीम्ह खःसा मदुम्ह तुलाधरया थः जहान प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर लिसें निम्ह काय् प्रसन्न व सौरभ तुलाधर व छम्ह म्ह्याय् पलपासा कंसाकार दी। पशुपति क्षेत्र विकास कोषं सञ्चालक परिषदपाखें पारित याःगु गुरु योजना संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयं आःयात स्थगित याःगु दु। मन्त्रालयं आइतबाः जूगु मन्त्री योगेश भट्टराई, पशुपति क्षेत्र विकास कोषया प्रतिनिधि लगायत लिसें सहलह लिपा आःयागु गुरु योजना लच्छिया लागि स्थगित यायेगु सहमति जूगु खः। मन्त्रालयं सरोकारवाला फुक्कं पक्ष लिसें सहलह यायेत स्वम्ह दुजःया कार्यदल दय्कीगु दु। कार्यदलं प्रस्तावित गुरु योजनाया अध्ययन लिसें सरोकारवाला फुक्क लिसें सहलह यानाः माःसा परिमार्जनया लागि सुझाव बीगु भाला बियातःगु दु। अनं लिपा जक गुरु योजना न्ह्याइ। मन्त्रालयया संस्कृति महाशाखा प्रमुख, योजना व प्रशासन महाशाखा प्रमुख लिसें पुरातत्व विभागया महानिर्देशक दुथ्याःगु कार्यदल गठन जूगु खः। कार्यदल लच्छि दुने पुरातत्वविद्, संस्कृतिविद्, स्थानीय बासिन्दा, सम्पदा लिसें संरक्षणकर्मी, इतिहासविद् लिसें सहलह यानाः प्रतिवेदन लःल्हाइ। उगु अवधि तकया आःयागु गुरु योजना कथं फुक्कं ज्या द्यूगु दु। मन्त्रालयया प्रवक्ता नं जुयादीम्ह सहसचिव कमल प्रसाद भट्टराई व सहसचिव प्रदीप कुमार कोइराला लिसें पुरातत्व विभागया महानिर्देशक दामोदर गौतम सहितया कार्यदल दय्कूगु खःसा सहलह खँय् गुरु योजनायात कयाः विरोध यानाच्वंपिं स्थानीयवासीत थःथःपिनिगु माग सहितया ज्ञापन पत्र लःल्हानाः पिहां वःगु खः। इमिसं गुरु योजनाकार, पशुपति क्षेत्र विकास कोषया पदाधिकारी सहित सहलहया खँय् च्वने मखु धाःगु खः धाःसा कोषया सञ्चालक परिषदं पारित यानाः संसदीय समिति थ्यंगु गुरु योजनायात कयाः सम्पदाविद्तय्सं आपत्ति प्वंकूगु खः। स्थानीय बासिन्दा आन्दोलनय् क्वहां वयाच्वंगु दु। नेपाल संवत्‌या प्रवक्ता राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः संग्रहालय दय्केगु तयारी सुरु जूगु दु। मध्यपुर थिमि दय्केत्यंगु उगु संग्रहालययात कयाः वंगु वालय् सरोकारवालातय् छगू सहलह जूगु खः। शंखधर साख्वाः संग्रहालय दय्केत राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया ग्वसालय् मध्यपुर थिमि नगरपालिकाया प्रमुख मदन सुन्दर श्रेष्ठ लिसें संग्रहालय विज्ञ व सल्लाहकार सहितया बैठक च्वंगु खः। प्रतिष्ठानं मध्यपुर थिमि दय्काच्वंगु थःगु हे भवनय् संग्रहालय चाय्केगु तयारी जूगु खःसा प्रतिष्ठानं थिमिया शंखधर चोकय् दय्कातःगु प्यतजाःगु भवन संग्रहालय दय्कूगु खः। उगु संग्रहालयय् नेपाल संवत्‌या प्रणेता शंखधर व नेपाल संवत् लिसे सम्बन्धित थीथी ऐतिहासिक अभिलेख, दस्तावेज, वस्तु संकलन यानाः संग्रहालय दय्केगु तयारी जुयाच्वंगु प्रतिष्ठानया उपाध्यक्ष ज्ञानराम श्रेष्ठं कनादिल। मध्यपुर थिमि नगरपालिकां निर्माण यानाच्वंगु शंखधर पार्कय् नं शंखधर सम्बन्धी थीथी कला व मूर्ति स्थापना याये लक्ष्य कयातःगु नं वय्कलं जानकारी बियादीगु दु। नेपालय् न्हापांगु खुसि त्रिवि शिक्षण अस्पतालय् कन्भालेसेन्ट प्लाज्मा थेरापीपाखें छम्ह कोरोना संक्रमितया वासः जूगु दु। विराटनगरया 60 दँया संक्रमितया प्लाज्मा थेरापीपाखें वासः जूगु उगु अस्पतालया कोभिड-19 व्यवस्थापन कजि डाक्टर सन्त कुमार दासं जानकारी बियादीगु खः। वय्कःया कथं संक्रमित मिजंया वंगु बिहिबाः प्लाज्मा थेरापी याःगु खःसा थ्वया न्ह्यः नेपालय् कोरोनाया गम्भीर बिरामी खने मदुगु धासें प्लाज्मा थेरापी मयाःगु खः। वंगु 10 गते आइसियूलय् भर्ना जूम्ह संक्रमितया अवस्था गम्भीर जुसेंलि प्लाज्मा थेरापी याःगु खःसा आः वय्कः खतरा मुक्त जूगु डाक्टर दासं धयादीगु दु। वय्कःयात छुं दिं आइसोलेसनय् तइगु डाक्टर दासं धाःगु दुसा छुं नं ल्वय् विरुद्ध प्रतिरोधी क्षमता एन्टिबडी विकास जूगु मनूया हि दुगु प्लाज्मा बिरामीया म्हय् छवाःया ल्वय् लिसें ल्वाये फइगु हे प्लाज्मा थेरापी खः। विश्वय् कोरोना संक्रमणया कारणं गम्भीर बिरामी जूपिन्त प्लाज्मा थेरापी मार्फत वासः याना वयाच्वंगु दुसा नेपालय् धाःसा कोरोना संक्रमितपिं मध्ये लक्षण खने मदुगुलिं थ्व विधि प्रयोग मयाःनिगु खः। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं आइतबाः नियमित लाइभ अपडेटय् उगु जानकारी बियादीगु खःसा वय्कःया कथं येँय् 22म्ह, यलया च्याम्ह व ख्वपय् छम्ह यानाः 31म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु दु। मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुं येँया 11म्ह व यलया प्यम्ह, शुक्रराज ट्रपिकल तथा सरुवा रोग अस्पतालया प्रयोगशालाय् येँया च्याम्ह, वीर अस्पतालया प्रयोगशालाय् येँया छम्ह, नेपाल प्रहरी अस्पतालया प्रयोगशालाय् येँया निम्ह व वीर अस्पतालया हे येँया छम्ह, त्रिवि शिक्षण अस्पतालय् यलया छम्ह, स्टार अस्पतालय् यलया स्वम्ह व नेपाल कोरिया अस्पतालया प्रयोगशालाय् ख्वपया छम्हसिके कोरोना संक्रमण जूगु जानकारी बियादीगु दु। श्रावण 15 गते बिहिबारनिसें किपू नगरपालिका 9 वडाया लाःगु बारेगां क्लबया ग्वसालय् न्ह्याःगु बारेगां कप ब्याडमिन्टन कासा आइतबारनिसें सिनियर कासा न्ह्याःगु दु। लिगया आधारं म्हितूगु आइतबारया सिनियर कासाय् हरिकृष्ण श्रेष्ठ व हर्षमान महर्जनया जोडी लिसें गंगाराम महर्जन व सुरेश नकःमिया जोडी दथुइ भिडन्त जूगु खःसा उगु भिडन्तय् हरिकृष्ण श्रेष्ठ व हर्षमान महर्जनया जोडी विजयी जूगु खः। अथे मेगु कासा विनय श्रेष्ठ व वीरेन्द्र श्रेष्ठया जोडी लिसें विनोद श्रेष्ठ व राज श्रेष्ठया जोडी दथुइ भिडन्त जूगु खःसा उगु भिडन्त विनय श्रेष्ठ व वीर श्रेष्ठया जोडी विजयी जूगु जानकारी ग्वसाः खलः बारेगां क्लबया दुजः लिसें कासाया रेफ्री शिविन श्रेष्ठं बियादीगु दु। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं चीनया लगानीया भिडियो साझेदारी एप टिकटकय् प्रतिबन्ध तयेगु घोषणा यानादीगु दु। वय्कलं याकनं हे कार्यकारी आदेशय् हस्ताक्षर जुइगु खँ धयादीगु दुसा एयर फोर्स वानय् ट्रम्प लिसें च्वनाच्वंपिं पत्रकारतय्त ट्रम्पं धाःगु दु, गन तक टिकटकया खँ दु, उकियात अमेरिकां प्रतिबन्ध यायेत यानागु दु। चीनया प्रविधि कम्पनी बाइटडान्स दय्कूगु टिकटक तसकं तीव्र गतिं मनूतय्सं यय्काच्वंगु एप खःसा अमेरिकाय् थ्व एपया प्रयोगकर्तात 8गू करोड दु। अमेरिकां प्रतिबन्ध तयेवं बाइटडान्सयात तःधंगु धक्का लाइगु अनुमान जुयाच्वंगु दुसा छुं ई न्ह्यः जक भारतय् नं टिकटक प्रतिबन्ध याये धुंकूगु दुसा भारतय् थ्व एप तसकं लोकं ह्वाना वयाच्वंगु खः। अप्वः धया थें चिचिहाकःगु हास्यमिश्रित अभिनय दया वयाच्वंगु टिकटक ल्याय्म्हल्याय्सित दथुइ तसकं ल्वहं क्यना वयाच्वंगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। हाकनं पिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना। प्राविधिक पासापिं युनिको रोबिनत सुभाय् बिसें जि सञ्जिला। जि विनिता। यात नं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।